हमर मन के कुछ स्टोरी हे गाना के भी बताहूँ। अगर मोर पति ब्लॉग में शादी ना अरेंज मैरिज हरे कि लव मैरिज हरे, अउ अरेंज मैरिज हरे तब भी कैसे होइसे, अउ लव मैरिज जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है सारिका सीजी ब्लॉग में। संगवारी हो, आशा करत हूँ आप मन स्वस्थ अउ मस्त हो, और मैं भी स्वस्थ अउ मस्त हूँ। संगवारी हो, मैं अपन ना वीडियो बनात हूँ ना, तेकर बैकग्राउंड के पीछे ला चेंज करने वाला हूँ। बहुत दिन से चेंज करने वाला रहूँ, दिवाली के पहले से मैं वॉलपेपर मंगा हूँ, मतलब कि ना मैं वो वीडियो बनात हूँ ना, तब थोड़ा से अच्छा वाइब्स आना चाहिए लगही ता। तो मैं अकेला तो लगा नहीं सकत रहूँ, तो मोर हस्बैंड जी जब आइस हवे ना, अपन ओकर पूरा काम फिनिश हो गए, तब मैं बोलूँ कि चल लगाबो वॉलपेपर। वो बहुत दिन हो गया हमन बोलत रहेन लगाबो, तो आज लगाबो, कल लगाबो, शाम को लगाबो, सुबह लगाबो, ऐसे करके लगबे नहीं करत रहिसे। दिवाली के ना समय लगाने वाला रहेन, लेकिन ओकर बाद गाँव चल देन तो नहीं लग पाइसे। और अभी मैं बोलूँ मोर हस्बैंड ला, चलो खाना खा लेथन, ओकर बाद लगाबो, तो वो बोलत हे चल खाना खाए से पहली लगा लेथन थोड़ा। संगवारी हो, कौन सा वाला वॉलपेपर लगात हूँ, और लगे के बाद तो पूरा आप मन देखबे करहू। तो अभी दोनों कोई मिलके लगात हन। संगवारी हो, यहाँ पास तो हमारे बैठे हैं, यहाँ कुछ बोलना चाहत हस का? सब लगने वाला है। संगवारी हो, एकर ये वॉलपेपर लगाने वाला है, इतना जिद कर करके वॉलपेपर लगाना है करके। मोला यहाँ पास, यहीं पास लगाना है संगवारी हो, काबर कि मैं अक्सर यहाँ पास बैठ के वीडियो बनात हूँ ना, तो अच्छा दिखना चाहिए बैकग्राउंड ह करके मैं लगाहूँ बोलत हूँ। और संगवारी हो, आप मन ना, का बोलथे, बहुत अच्छा अच्छा कमेंट करे हो, मतलब एकर से जो पहली वाला ब्लॉग डले रहिस ना कि मोर हस्बैंड कौन सा जॉब करथे, फाइनली आप मन ला पता चल गई कि कौन सा जॉब करथे। तो ओकर बर कुछ बोलना चाहत, तो बहुत अच्छा अच्छा कमेंट करे। धन्यवाद संगवारी हो। संगवारी हो, अब भी बताओ, कैसे कैसे पूछथे। देखो संगवारी हो, मोला बहुत हंसी आथे, तब मैं बोलत हूँ, बोलना नहीं चाहिए, लेकिन इतना भी पर्सनल नहीं जाना चाहिए कोई भी ला, मतलब अब सैलरी पूछत हे तो। और सच्ची सच्ची बताओ तो लड़कियों का उम्र और लड़कों का सैलरी नहीं पूछना चाहिए बोलथे। और संगवारी हो, सही सही बताओ मैं आप मन ला। खुश रहो। हाँ, और सही सही बताओ आप मन ला एकदम, मतलब सच्ची सच्ची बतात हूँ, एकर सैलरी मोला खुद पता नहीं है, तो मैं आप मन ला का बताऊँ, एग्जैक्ट सैलरी मोला खुद पता नहीं है। ये बोलथे मोला, एले कार्ड, जो भी शॉपिंग करना है, पासवर्ड लगा ले, निकाल ले, जो भी करना है, लेकिन वो मोला अपन सैलरी नहीं बताए संगवारी हो, तो मैं आप मन ला कैसे बताऊँ। और इतना भी मैं खुद एला पसंद नहीं है, मतलब एला सैलरी वैलरी के बारे में पूछना, तो मैं पूछों नहीं, तो आप मन ला मैं का बताऊँ। जिंदगी में ग्रोथ बस। और चलो संगवारी हो, वॉलपेपर लगाथन त दिखाथन आप मन ला, ठीक है। अउ कौन सा वाला ब्लॉग चाहत हो, तहू ला आप मन कमेंट करके बताहू। ये तो बनाए नी धरे, थोड़ा से शर्माथे, जब एकर मूड होथे तब बना देथे। अभी बनात हो ना, का शर्मात? तो चलो संगवारी, अभी लगाथन अभी वॉलपेपर ला, ओकर बाद दिखाहूँ आप मन ला भी धीरे धीरे। संगवारी हो, अभी लगाना स्टार्ट होवत हे। बहुत सेफ्टी के साथ लगाए तो बहुत अच्छा है संगवारी हो। मतलब एला हमन नीचे में लगाबो बॉर्डर और एकर ऊपर में मतलब अलग अलग मंगाहन और बहुत सस्ता में मिलिस हे मतलब हमन ला, लेकिन कॉम्बो पैक में सस्ता मिलिस हवे। संगवारी हो, अभी वॉलपेपर लगाना स्टार्ट कर चुके हन और यहाँ पास लगाए से पहले हमन सोचत रहेन कि अगर ये दीवार व्हाइट कलर के रहतिस तो ज़्यादा अच्छा दिखतिस, मतलब एमे उभरत नहीं रहिस हे, लेकिन अब लगाए ल तो पड़हीच संगवारी हो, देखथन लगाए के बाद कैसे दिखथे। संगवारी हो, अभी प्रोसेसिंग चलत हे, पूरा लग जही तो दिखाहूँ आप मन ला, ठीक है। दीवार के कलर पूरा डल लगत हे संगवारी हो, मतलब व्हाइट वाला में ज़्यादा उभरथे। तो संगवारी हो, मोर बर देख सकथो कितना मेहनत करत हे। अबे तितली भी दे 3D वाला एकदम, उड़ तो नहीं जाही ना? तो संगवारी हो, मोर बर इतना मेहनत करत हे, त मैं एकर बर एक ठो गाना गाना चाहत हूँ। तू है वही दिल ने जिसे अपना कहा, तू है जहाँ मैं हूँ वहाँ, अब तो ये जीना तेरे बिन है सजा। मिल जाए इस तरह दो लहरें जिस तरह, फिर हो ना जुदा, हाँ ये वादा रहा। मोला ना ऐसी सॉन्ग रथे ना पुराना वाला गाना मोला बहुत पसंद है, काबर कि मोर पापा ल बहुत पसंद रहिस, वो बहुत सुनत रहा है ऐसी सब गाना ल ना, त मोला याद हो गए। संगवारी हो, कैसे लगिस गाना बताना, मोला बहुत पुराना गाना मन मेलोडी सॉन्ग बहुत पसंद है मोला। नीले नीले अंबर पर चांद जब आए, प्यार बरसाए, हमको तरसाए। ऐसा कोई साथी हो, ऐसा कोई प्रेमी हो, प्यास दिल की बुझा जाए। और संगवारी हो, मोर सबसे फेवरेट सॉन्ग, एक प्यार का नगमा है, मौजों की रवानी है, जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है, एक प्यार का नगमा है। सबसे अच्छा वाला मोला ये लगथे एकर, कुछ खोकर पाना है, कुछ पाकर खोना है, जीवन का मतलब तो आना और जाना है। बहुत ही ज़्यादा दिल ला छू लेने वाला सॉन्ग हरे, मतलब मोला बहुत अच्छा लगथे ऐसी सब सॉन्ग हा। ओ तोला? नहीं, एला अच्छा नहीं लगे, एला ना पार्टी ऑल नाइट। संगवारी हो, डांसर हरे या, एकदम एक नंबर डांस करथे। जैसे कि आप मन गरबा वाला वीडियो देखे हो, बहुत सारा टैलेंट है एकर अंदर में। और बहुत अच्छा, मतलब ऐसी कुछ भी होथे ना, वॉलपेपर वगैरह वाला बना डालथे, हाँ, सुपरमैन, ये वो दुनियादारी बहुत सारा। लेकिन अब तो नहीं बनाए, पहली बनाते रहिसे जब एकर शादी नहीं होय रहिसे तब। अभी नहीं बनाए। अभी बोलथे कि अभी रेडीमेड मिल जाथे ना, एकरे कारण नहीं बनाए। अभी वॉलपेपर खुद ही इतना मस्त मिल जाथे, त का मेहनत करे सोचत हे। तो अभी तितली मन भी लग गे संगवारी हो। अभी ऊपर में हमन दूसरा वाला मंगाहन, ये सिर्फ नीचे के बैकग्राउंड बर हरे। अभी संगवारी हो, एला थोड़ा लगाना टफ है, अलग-अलग लगाना है एला जोड़-जोड़ के। और ये सब चीज ला ती कर सकथे रे बाबा। 150 रुपया देगा ये पूरा लगाने का, ठीक है। तो ये कुछ ऐसे लगी संगवारी, पूरा अलग-अलग निकाल के लगाही। और मतलब थोड़ा से डिफिकल्ट, मोला साथ देल पड़ही एकर, है ना? चल ठीक है संगवारी हो, लगे के बाद दिखाहूँ आप मन ला। तो मैं गाना गात रहे हूँ अभी, और मोला गाना गाना बहुत अच्छा पसंद है, मतलब अच्छा लगथे गाना गाए बर। और गाना के पीछे भी बहुत सारा रीजन है, हमर मन के कुछ स्टोरी है गाना के भी। बताहूँ अगर मोर पति ब्लॉग बनाथे। गाना गात गात नहीं पीने रहे, लेकिन मैं स्टेज में गाना गा रहे हूँ ना। तो संगवारी हो, अगर मोर पति जी ल मैं मनात हों, वो अगर तैयार हो जाही ना ब्लॉग बनाए बर, तो मतलब कि बना सकथों। अगर नहीं तैयार होही त अकेला तो बना ही नहीं सकों ब्लॉग ला। अगर मैं अकेला बनाहूँ त वो कुछ मजा ही नहीं आही वो ब्लॉग हा। और बहुत जन समझ गे होही कौन सा वाला ब्लॉग बोलत हों, मतलब कि हमर मन के शादी ना अरेंज मैरिज हरे कि लव मैरिज हरे, और अरेंज मैरिज हरे तब भी कैसे होइसे, और लव मैरिज हरे तब भी कैसे होइसे। तो वो सब वाला क्वेश्चन बताहूँ कहात हों, लेकिन अगर ए हा साथ दे दिही तब बन जाही संगवारी हो, लेकिन ये बहुत मूड़ी आदमी है। चलो, इसको लगाते हैं पहले। और लग गया अभी ओदे। अरे मोरे डुग्गू, ये एकर नाम ला डुग्गू रखे हों संगवारी हो। ये बहुत बड़े है, संगत गरु हरे है, लेकिन बहुत क्यूट है भाई। बस इतना ही लगे, और पूरा लगे के बाद ही समझ आही कि कैसे दिखही एकना। मैं बहुत अच्छा अच्छा वीडियो बनाहूँ एकन बैठ के, एकरे करन लगवावत हों संगवारी हो। पीछे के फीलिंग एकदम अच्छा आना चाहिए थी, वॉलपेपर लगे है करके। तो चलो संगवारी हो, फिर से बाद में मिलथों, एला करे ल पड़ही। काट काट के निकालथस त अच्छा सोच ना। ए नंबर भी लिखा है संगवारी हो कि कुछ कंफ्यूजन मत होए करके। 1, 2, 3, 4, मतलब अगर आप मन भी लेके लगाहू ना तो कुछ भी दिक्कत नहीं जाही, काबर कि नंबर के हिसाब से लगा सकथन ना नी। मैं पेशेंस के काम है वो एकदम केयरफुली लगाना। मोर से तो टेढ़ा मेढ़ा हो जाही रे भैया, मोर से तो लग ही नहीं पाही, एकरे कारण यही लगावत हे। अभी इतना लग चुके हैं। अगर वाकई में यार व्हाइट कलर के दीवार रहतीस त एकदम ज़्यादा उभरतीस है ना, एकदम कलरफुल फूल वगैरह है ना। ओकर बाद एकर मुड़ी हरे का एहा? देखो, कितना मेहनत लगथे। वॉलपेपर लगे के बाद तो बहुत अच्छा दिखथे, लेकिन थोड़ा भी टेढ़ा मेढ़ा चिपक जाथे ना, तो वो दिख जाथे दूर से कि टेढ़ा चिपके हे। एकरे कारण एकदम केयरफुली चिपकात हे। कार्ड में ऐसे ऐसे करके करथे, लेकिन अभी फिलहाल में बबल्स नहीं आथे, मतलब ये छोटे छोटे पार्ट्स में है, तो एकर वजह से हमन एलआईसी लगाथन, मतलब कार्ड, कौन सा कार्ड? एटीएम कार्ड ना? कोई भी कार्ड में ऐसे ऐसे करबे ना तो अच्छा से हो जाथे, लेकिन फिलहाल तो अभी हमन ला जरूरत नहीं पड़िस हे, काबर कि बहुत अच्छा से लग जावत हे अभी। हम मोटे वाले में होता है, इसमें तो नाखून पड़ रहा था, स्क्रैच आ जाएगा। हाँ, वो कार्ड में स्क्रैच आ जाही, मनी। एला पसंद है एक वो वाला पिक्चर, का बोलना चाहिए, सुपरमैन मन के जो पिक्चर रथे ना, iron man, Superman, Thor, mister America, अउ का कथे एक झन मोटा लुक, का नाम है ओकर? हल्क, है ना? हरा कलर के दिखथे। अउ वही एकर फेवरेट हरे, अब सोचो आप मन। अउ एकरे मन के पिक्चर ला मोला दिखाए लेगथे, अब मैं ना एकदम बोर होत रहूं, वाह, मजा आ गया, मजा आ गया कथे। मोला इतना गुस्सा आथे, पैसा फोकट में चल दिस मोर पैसा, जैसे लागथे। अब ये वाह, पैसा वसूल हो गया कथे, उही मन ला देख के। एकदम हरा कलर के दिखत रथे, घिन घिन ले, मोला पसंद नहीं आय वहाँ। बड़े जन अलगरहा जन दिखथे हो। त फाइनली ये लड़की के चेहरा लग गे संगवारी हो। अभी वो लव वाला लगही, वो वाला लगही अभी, तो फिर से हेल्प करूँ मैं। थोड़ा थोड़ा ब्लॉग भी बनात हूँ और थोड़ा थोड़ा ये भी काम होवत हे, लेकिन सबसे ज़्यादा मेहनत ही करत हे। और अभी मैं ऐसे दिखात हूँ तो आप मन ला थोड़ा टेढ़ा लगत होही, लेकिन अभी मैं सीधा दिखाहूँ। अभी मैं ऐसी बैठे हूँ तो ऐसी बनत हे ब्लॉग। अभी कैसे लगत हे तोला? अच्छा लगत हे? भूख नहीं लगत हे? मैं रोज तो रात में खाता हूँ। वैसे भी रात को रोटी बस खाते हो आप तो। संगवारी हो, बहुत समय हो गए हे। तितली लगाए बर बहुत समय लगत हे। जो बड़े बड़े रही ना, ओमन पूरा लग गए हे, लेकिन तितली वाला लगाए बर थोड़ा समय लगत हे। वो परेशान हो गए हे, मतलब एकदम छोटे छोटे तितली मन ना। अभी भी बहुत सारा बचेच हे, मतलब लगाओ, लेकिन ये ज्यादा लगाथे, काबर कि मोला ऐसे लगत कि एकदम सेट करके लगाथे। अगर मैं एती उती लगा दूँ तो फिर खराब हो जी, एकरे कारण मेला निकाल निकाल के बस देहूँ तितली मन ला, वो लगावत हेवे। तो संगवारी हो, थोड़ा से ही बचे हे, ओकर बाद आप मन ला मैं दिखात हूँ, है ना। थोड़ा से बस बचे हेवे, भूख लगत हे, रात हो गए संगवारी हो, खाना तो बन गए हेवे, तो लगे के बाद अभी खाना खाबो हमन ह। संगवारी हो, पूरा लग चुके हे, देख सकत हो आप मन ह, कितना मस्त लगत हे। फिनिशिंग बस करत हे थोड़ा थोड़ा। अब मैं वीडियो बनाहूँ तो मोला बहुत अच्छा लगही यहाँ पास, मतलब पीछे आप मन ला भी अच्छा लगही, पीछे प्लेन प्लेन दीवाल नहीं दिखही, ऐसी कलरफुल दिखही। Thank you, thank you मोटू। पूरा अकेला मेहनत करे संगवारी हो, और शायद कि मैं लगाते हों ना तो कभी इतना अच्छा फिनिशिंग से नहीं लग पातिस, जितना अच्छा फिनिशिंग से ये लगाए हेवे। और कैसे लगिस आप मन ला जरूर कमेंट करके बताहू। यहाँ पास अक्सर बैठ के मैं वीडियो बनाता हूँ, ये मोर डुग्गू। यहाँ पास वॉलपेपर लग के पूरा कंप्लीट हो गए संगवारी हो। कैसे लगत हे आप मन जरूर कमेंट करके बताहू, मोला तो बहुत अच्छा लगत हे संगवारी हो। दे ऐसी कुछ आई, अब एला वीडियो बनाहूँ त कैसे लगत हे आप मन बताना। Thank you. अच्छा लगा था, मेहनत करवा दे रहे संगवारी हो आके। तो मैं लगाते हूँ त थोड़ा टेढ़ा मेढ़ा हो जातिस, काबर कि एकदम परफेक्ट नहीं लगतिस। अभी ये लगाए तो एकदम परफेक्ट लगे हे। और अभी रात हो गए संगवारी हो, तो चलो अभी खाना खाबो हमन, हाँ ठीक है। हाँ, मतलब ये पूरा कितना के हरे ओला भी बता देथों संगवारी हो, बहुत जन पूछही कि कितना के हरे करके। तो ये पूरा ना, मतलब हमन अलग अलग मंगवा रहे हैं। ये वाला ना नीचे में बॉर्डर ओला अलग से मंगवाना और ये वाला अलग से मंगवाना। तो ये ना कितना के, 150 के हरे का? ये वाला होगा 150 का। नहीं, नहीं, वो दो ठोक है ना, 250 के हरे, मतलब वैसी सेम दो ठोक हे वो, मतलब बच गए वो, हाँ, ओला हमन कुछ अउ यूज कर सकथन। और ये वाला ना जो लड़की है ना, वो शायद 150 या फिर पता नहीं, एक 200-250। 200-250 के हरे, हाँ, 200-250, हाँ, 250 के हरे, सॉरी, 200 के बोलथों, मतलब अगर दो ठो मंगात रहबे तो थोड़ा सस्ता, लेकिन हमन दो ठो के वैसी वैसी का करते हैं, तो एक ठो मंगान तो 250 पड़े हे वो, वो भी मैं ऑफर में 250 पड़े हे। और नीचे के बॉर्डर, मतलब ये चार और ये दो ठो के हरे संगवारी हो हा, तो ऐसी वाला और बॉर्डर रखा हेवे, मतलब कॉम्बो पैक ही आही बोलिस वो। हाँ, ओला ना सिंगल पीस नहीं देत रहिस, मतलब कॉम्बो पैक ही देत रहिस चार ठो ओला, तो ओला कुछ भी वो यूज कर सकथन हमन करके चार ठो मंगाए रहे। तो संगवारी हो, आप मन इतना ज़्यादा सपोर्ट करे हो, इतना अच्छा अच्छा कमेंट करे हो, ओकर बर बहुत बहुत धन्यवाद। तो बोल दे, thank you बोल दे, तोर बारे में इतना अच्छा अच्छा तारीफ करे। Thank you संगवारी हो। लेकिन संगवारी हो, पता है का बोलथे कि ये अपन तारीफ सुनना पसंद नहीं करे। ज्यादा मीठ मीठ गोठ जानता ना फिर। मतलब ऐसे इंसान है कि अपन तारीफ सुनना, हम कोई तारीफ करे लड़की मन हमेशा तारीफ सुनना पसंद करथे। कोई बड़ी बात नहीं हो, समझे? लड़का मन अपन सब कोई लड़का मन ऐसे नहीं रहते, बहुत अलग है हंस लेकिन। अरे इतने किसने हुड़ी लगा के देखा। जादू। तो संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो ला यहीं तक रखथन। वीडियो अच्छा लगिस तो वीडियो ला लाइक करू, चैनल में नवा तो चैनल ला भी सब्सक्राइब कर दू। मिलथन अपन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।